बहुत खराब आज्ञा आ देखुन आज्ञा केभे भी आ देखुन जदि आपण केन टुकेल के भल पाजन कि काना पाजन माँ बुआ के पछरे गुलो करबार कथा माँ बुआर बिना अनुमति दी किछि न करबार कथा माँ बुआ सब है हमर ई दुनिया माँ बुआ आनी तो नाम को तो ताकर सम्मान करबार कथा कि निका गो बा आला पापा आला बाऊ मुई कान कहूचे का मुई से आज गुटे से टुकेल के टिके टिके भल पाई बसली न ओह नो काहला तो सुरे सुरे अछु तो सुरा काना एटा मुई तो आज का आंख भी मारली देखो जेन मना भी पिला टुकर मना भल पाइल निजर निजर घर निजर माँ बुआ के कह दियो से मना भी जाएगा कबाड़ बंद कर दौन सुना तो वीडियो देखी करी कला कला नहीं कलो चैनल के सब्सक्राइब कर दो वीडियो टा भल लगला बोला लाइक कर दियो गुटे गुटे शेयर मार देले आ भल बा